अगर आप भी चाहते हैं कि तिरंगा फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन दबाकर हमारे चैनल को सब्सक्राइब करें और घंटी का निशान दबाना ना भूलें। म्यूजिक बाय तिरंगा फिल्म्स चकिया। दुनिया बेगाना बाटे कैसे हम बताई, दुनिया बेगाना बाटे कैसे हम बताई। ममता के आँचर माई दिहल ओढ़ाई, दुनिया बेगाना बाटे कैसे हम बताई। ममता के आँचर माई दिहल ओढ़ाई, ममता के आँचर। बालक तुहार हई केकरा लगे जाई हो, चरण के धूल तू बाल नमाई हो। बालक तुहार हई केकरा लगे जाई हो। दिहले बा जमाना दौरद कैसे हम बताई, दिले बा जमाना दौरद कैसे हम बताई। ममता के आँचर माई दिहल ओढ़ाई, दुनिया बेगाना बाटे कैसे हम बताई। ममता के आँचर माई दिहल ओढ़ाई, ममता के आँचर। मनवा में आस बाटे कहर ना निराश हो। हरदम राख माई नजरिए के पास हो। हे माई मनवा में आस बाटे कहर ना निराश हो। हरदम राख माई नजरिए के पास हो। रणधीर के सपना तू दहना पुराई, रंजित के सपना तू दहना पुराई। ममता के आँचर माई दिहल ओढ़ाई, जिंदगी में दुखावा ढेरे कैसे हम बताई। ममता के आँचर माई दिहल ओढ़ाई, ममता के आँचर।